जी नमस्कार प्रणाम। आप सबके छोटा भाई सिंगर विकास दीवाना बहुत जल्द आ रहल बा रोमांटिक सॉन्ग। और जे राइटर रहल रंजन नायरन। और कैसे कौना भाव में लिखले बा और कैसे कौना भाव में लिखले बा ली गाना के माध्यम रहल। अभी तई को न गम बारे छौरी तोरा प्यार के, अभी तई को न गम बारे छौरी तोरा प्यार के। तोरा ऐसन लईकी छोरवनी केतना हजार के, आ तोरा ऐसन लईकी छोरनी केतना हजार के। और लड़की कौना भाव से कैसे कहता, तू गुस्सा उतरल गाल पचाटा मार के, तू गुस्सा उतरल गाल पचाटा मार के। हम गलत न बानी सके तू करेल बेकार के, हम गलत न बानी सके करेला तू बेकार के। बहुत जल्द आ रहा बा आप सबके बीच, सुनी और प्यार से बात।